आदिवासी जमीन खरीद बिक्री करने के लिए कड़ा कानून है। जोहार, आप देख रहे हैं ट्राइबल टाइम्स, आपके साथ में हूँ सोनिया। मादरीहाट ब्लॉक के सिसु झुमरा अंतर्गत अवैध तरीके से आदिवासी जमीन खरीद बिक्री करने की खबर सामने आई है। मादरीहाट ब्लॉक के सिसु झुमरा में अवैध तरीके से आदिवासी जमीन खरीद बिक्री की खबर सामने आई है। स्थानीय लोगों ने बताया कि एथलबाड़ी निवासी पवन कुमार शाह और अवधेश कुमार शाह ने तीन भाई जेरोम, बाबूलाल और सुरेश के जमीन को अवैध तरीके से किसी आदिवासी व्यक्ति के नाम से खरीद लिया है। इस खरीद बिक्री की जानकारी स्थानीय लोगों को नहीं है। इसकी शिकायत भूमि और भूमि सुधार दफ्तर और पुलिस को कर दिया गया है। स्थानीय लोगों को पता नहीं है कि भूमि में क्या किया जाएगा। इसको लेकर गांव में तनाव का माहौल है। इस विषय को लेकर एक बैठक बुलाई गई थी, जिसमें अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा के सदस्य भी उपस्थित थे। यह बता दें कि आदिवासी जमीन की खरीद बिक्री के लिए कड़ा कानून है। गैर आदिवासी आदिवासियों की जमीन नहीं खरीद सकते हैं। आदिवासी भूमि रक्षा के लिए कड़ा से कड़ा कानून बनाई गई है। जमायत हुई, विशेष करके आदिवासी जमीन कर जो समस्या है वो लेकर के। तो हमरे के भाई सुरजन उरांव जैसे हमरे मन के कहलाएँ कि वो अपन जमीन के कोनो रकम से केकरो जग नहीं बेचे। दूसरा मन के बगल में जो जमीन है, सेमन साइड कोई गैर आदिवासी जेमन के नाम करलक पावन और पिंटू, ईमन साइड ले हैं, लेकिन हमार आदिवासी समाज में बिलोंग नहीं करे ना। तो आज आदिवासी समाज के जमीन के किने के लिए किस तरह से एक जनरल कास्ट के आदमी गलत नियम अपनाए के, विशेष करके हमारे आदिवासी समाज के कोई आदमी के मोहरा बनाए के हमारे आदिवासी समाज के जमीन के खरीद बिक्री मन कराते हैं, तो हमरे ओकर घोर विरोध करीला। और हमरे आदिवासी मन के संपत्ति के बचाए के लिए जब खड़ा होही, हमरे मन किसी भी रकम के हमरे गैर अपन आदिवासी समाज के गैर आदि मन के हमरे आदिवासी समाज के संपत्ति के लेवे के नहीं दो। हमरे आदिवासी समाज एक है कि चाहे हमारा आदिवासी समाज कोनो भी रकम के गलत नियम के फॉलो करत है, तो ओकर लगिन भी हमरे बाधा करब। और विशेष करके मैं कहबू कि पवन और पिंटू जे हियाँ, बाबूलाल और जेरोम, ई मन के जमीन के कोई आदिवासी के नाम से किन ही कहत हैं, तो ई तो होए के नहीं सकेला आदिवासी। सरकार से अपील करे के चाहो थी कि इस प्रकार का हेरा फेरी नहीं चली। और हमने मन दरखास्त बीएलआर ऑफिस में भी एक तो कंप्लेंट जनाए दे। इस जमीन कर बारे हमने मन कर पूरा डिटेल लगी, काले की सरकार कर प्रावधान है कि आदिवासी मन कर जमीन के बचाए के लिए। संविधान में भी लिखल है कि आदिवासी मन कर जमीन आदिवासी मन कर अलावा क्यों किने के देख सकें। और वो तो कोनो कारण कर वजह से है कि आदिवासी जमीन के बचाए के लिए। एकर मतलब ई नहीं होल कि गैर आदिवासी मन के खड़ा करके आदिवासी जमीन के कीन लेबन। ई जमीन कर खरीद बिक्री कर ले के पूरा इंक्वायरी होए के पड़ी। और हमने चाहेल के बीएलएलआर दफ्तर जो है, लैंड विभाग दफ्तर, ये एग्रीकल्चरल भूमि है। ये एग्रीकल्चर भूमि कैसन किना होला, कैसन बिक्री होला, ओकर पूरा तदंत हो। और ई प्रकार का अवैध तरीके से आदिवासी जमीन का हस्तांतरण होते, खरीद बिक्री होते, पूरा डुअस तराई में होते। एके लेके आदिवासी समाज पूरा गुस्सा है, आक्रोशित है। और आवे वाला दिन में आदिवासी समाज अपन माटी और अपन जमीन का रक्षा करे के लिए अगर उमन के रास्ता में भी उतरे के पड़ी, तो उमन रास्ता में उतर पाए। बहुत बहुत धन्यवाद, जोहार।